स्तोत्रं महाफलं यः पठेत् सततं भक्त्या स एव विष्णुवल्लभः मृत्युव्याधि भयं तस्य नास्ति किंचित् कलो युगे अपुत्रा लभते पुत्रं त्रिपक्षं श्रवणं यदि दो मासो बन्धनान् मुक्तिर् विप्रवक्त्रत् श्रुतं यदि मृतवत्सा जीववत्सा षण्मासं श्रवणं यदि नौकायां संकटे युद्धे पठनात् लिखित्वा स्थापयेत् गेहे नाग्निचोरभयं क्वचित् राजस्थाने जैनीत्यां प्रसन्ना सर्वदेवता ॐ ह्रीं ब्रह्माणि ब्रह्मलोके च वैकुण्ठे सर्वमङ्गला इंद्राणी अमरावत्यम्बिका वरुणालये यमालये कालरूपा कुबेर भवन